জানিছ যে কৃষ্ণ তুতিঙ্কর রতিকিড়া হিতায় উদ্ধব খল্যকার হইছিল সবে জানিছ না আজ্ঞা মানে হেলে মুই বরাহ রূপ হইলি গো এ তুমি কেউ অবতার হেল মুই বরাহ রূপ বেলকে তুমি কা অবতার হইছিল আর মোর সঙ্গে বিহার কলগু তুতি কেতেটা পিলা পাইল এতরা পিলা পাই কা বইল কা কହୁছ মুই বরাহ অবতার হইতিলি তুমি কে অবতার হেল আর মোর সঙ্গে বিহার যেতে বেলে কল তুমি কেতেটা পিলা পাইছিল হে পিলা মানকর না কহ আগো বাবু তুমি তো বড়া হেলো মে ঘুসরা হলি মাই ঘুসরি এটা তো জানিছ আর কাণ কেন পচরুছ যে কেতেটা পিলা পাইল আগো তুমি তো বড়া হেলো গো বাবু মুই যে ঘুসুরি হেলি তুমি তো বড়া হেলো গো বাবু মুই যে ঘুসুরি হেলি तुमर संगे रति कली गो 12-12टा छुआ पाइनी मा परा हेला जे मु काना आली के पजारे 12-12टा बोला बोले ना गो है गुट गिरी के पेना रहे हेले होजे मा घुसरा छुआ कांता जन्म करसी नहीं देखी जे मुई बराह अवतार हेली जे मोर डरा केने जंगल जंगल हां तो घुसरा डरा केने गुथरी डरा कौन तोले होए है बड़ा होए अंडा नहीं से गो मगर मुई तो जंगले रह अन घुसरा का तरी तोरा किंदरुती नहीं का तुम्हें जंगल के अंदर देखबान नहीं पहला गो सखा हंता बोले नहीं पारे गो आगो मुई बरा रूप होइली गो तुम्हें केउ रूप होइथिलो मर दुती गो केउ अवतार हेलो मोर संगे बिहार कलगो तुम्हें केतेटा पिला पाइल मोर संगे बिहार कलगो तुम्हें केतेटा पिला पाइल गो गो बाबू से पीला मानकर नव गो कही देव मोर नारी रतन गोटी गोटी करी कहब सते पचारे चांडालहीन अरे गोटी गोटी करी कहब किते पचारे चांडालहीन आगो तुम्हें बराह अवतार धारण करथिला मुई केन अवतार होइथिला आर केटा पिला पाइथिले आर पिला मान को ना काना काना खाना खाना दे कह मोर बुहारी बुहारी कहां बोलु छो का कहू छो हागो बाबू हां से पिला मान को ना जन पचरौ छो हेगो तीनटा पिला ना आगो तुम्हें तो बरा हेलो गो बाबू मुई जे धरित्री हेली आगो तुम्हें तो बरा हेलो गो बाबू मुई जे धरित्री हेली तुमर संगे रति कली गो तुमर संगे प्रीति कली गो तिनी तिनीटा पुत्र पाइली तुमर संगे रति कली गो बाबू तिनीटा पुत्र पाइली
আগ পুত্র মানঙ্কর নাম গো বাবু শুণ গো ব্রজমোহন হে পুত্র মানঙ্কর নাম গো বাবু শুণ গো ব্রজমোহন গটি গটি করি বাবু গো আজ দেবী গো মই প্রমাণ बाबू गो से पिला मान को ना सुनमी सुनमी बोलू छो नहीं के से पिला मान कर ना कह सुनले औषध हवार लगेल ता उछो तुम्हें पिला पाइबो जे मुई औषध आगो बाबू बड़ पिला ना होचे घर हां सान पिला ना होचे कनिष्ठ हां हां बोल दउ छो आगो कह बड़ पिला ना होचे घर 2 नंबर पिला ना होचे बारंडा और 3 नंबर ट्रा गा खुली टाइम नहीं नर हेड एडवर्टाइज नहीं मारो तुम्हें डायरेक्ट ना कह बाबू गो से लक्ष्मी बारी झर मनस्कामना पूर्ण हो बोलान देखबार हरि बोल तांकर तळा पथरे कुसुम वर्षा हो बोलान देखबार हरि बोल सदा सर्वदा घरे धनरत्न परिपूर्ण हो बोलान देखबार हरि बोल तांकर सह परिवार सुखरे रहंतु बोलान देखबार हरि बोल ई ग्रामवासींकर मंगल करू बोलान देखबार हरि बोल सुधर्मा सभारे जते जण बसिचंती तांकर मनस्कामना पूर्ण हो बोलान देखबार हरि बोल और बारे हरि बोल धोती को आगो बाबू हां बड़ पिला ना होचे घर सान पिला ना होचे कनिष्ठ और मझिया पिला ना तमे कहबो बड़ पिला ना घर हई सान पिला ना कनिष्ठ और मझिया पिला ना तमे कहबो तुम्हें पिला पाइबो जे मुई कहिबो और तमे मोर संग रति कीड़ा करूथिलो जे हेटा सोर नहीं पाइबार के नहीं का हेत पहले भल लागुथला आ पिला मान कोन ना कंदा तमे नहीं जानी पारा जानबे कि नहीं आज्ञा मान नहीं नाले ड्रेस खुला जो सिलवा सुनो और केन पुराण रे प्रमाण আছে এইটা हां आगो तो उधब खल्ले कारो दुईटा पिला बोली जानथिले सेटा छाड़ पेला ई कथार कथा मते कहो पेतेन भले आज 3टा पिला घर कनिष्ठ मझा पिला ना तमे कहबो केन बहिरे प्रमाण আছে मते कहे तार लागी बोली नहीं जाए बोलती हां तो ये बॉल इटा तार लागी काड़ा कहछो कि जन घाट सजे काड़ा कहछो देन घटा घाटू छु रे तो बड़ पिला ना घर सान पिला ना कनिष्ठ मझिया पिला ना मुई आगो मोर धन मुई बड़ा होइली तुम्हें धरित्री होइल गो सुन मोर नारी रतन আর তেণু করি আজ্ঞা প্রথমরে দুতি আর তেণু করি আজ্ঞার প্রথমরে দুতি আর রজবতী হেলা পুণ সুজন মাটি মাটি রজবতী হেলা পুণ तो सर्वप्रथम बराह अवतार जिते बेले भगवान हेले तो दूती धरित्री रूप होइतिले गो बाबू तेणु करी धरित्री माता वर्ष के थरे रजबती बस तो धरित्री रूप जिते बेले हेले आगो बराह रूपे आमे रत्री किना कोलागो आर तिनी पुत्र खेला तोर आर प्रथम र पुत्र आर खर बोली करी आगो तृतीय कनिष्ठ दान गो सजनी तृतीय कनिष्ठ जान गो सजनी सुनो तृतीय पुत्र नाम तो प्रथम पुत्र ना घर 3 नंबर पुत्र ना कनिष्ठ 2 नंबर पुत्र के जानिछु गा कहि दे आगो सुब्रत बोली न से पुत्रर नाम सुन मोर प्राण धन मा सुनलु एथन का सखा दूती
যেতে বেলে তিনটা পিলা পাইছিলা তার 2 নম্বর পুত্র না সুব্রত হয়ে হয়ে সে সুব্রত বরাহ ভগবানকর পাদে কেন্দা করে কেনতা কলে আগ বরাহঙ্কর ঠারে আর নীতি সেবা করে হয়ে হয়ে আর সন্তুষ্ট হেলে ভগবান গো সজনী পিতা পিতর মিলন বরাহ ভগবান সে সুব্রত পুত্রকে সন্তুষ্ট হই করি তার ভক্তি ভাব দেখি করি ওই গো বাবু আগে অভিশাপ দিলে আরে দ্বাপর যুগরে তুই উত্থব হইবুরে আর মোর পাদে সেবা করিব আর মোহর আজ্ঞারে আর দ্বারিকাকে ছাড়ি আর মোহর আজ্ঞারে দ্বারিকাকে ছাড়ি ওই গো বাবু রে সুব্রত তুই মতে যেতে সেবা করুছু ই দুতি ই ধরিত্রী দুতির উপরে জন্ম খেবা দ্বাপর যুগরে তুই উদ্ধবর উপরে জন্ম ওই খেবা গো বাবু আর ভদ্রিকা ধামকে জীবুরে সুব্রত উদ্ধব নামে জন্ম সে বরাহ ভগবান দ্বাপর যুগরে কৃষ্ণ হলে হয়ে হয়ে আর ধরিত্রী দুতি যেতেবেলে হইতিলে ওই গো বাবু সে ধরিত্রী দুতির উপরে দ্বাপরে জন্ম হয়ে হয়ে তো তেণু করি উদ্ধব বি দুতি গর্ভর জন্ম হয়ে হয়ে আরে যদি অবিশ্বাস অছি গো সজনী আর দেখিব অগ্নি পুরাণ দুতি অগ্নি পুরাণরে কথা রহিছি দুতি গো অগ্নি পুরাণরে কথা রহিছি তুমি ধরিত্রী রূপে জন্ম গো সজনী বরাহ যে ভগবান দুতি গো এই গো বাবু ঠিক আছে মোর মাইকে আনদব ঠিক আছে নে তোমার মাইনে কে জিবাটা জিমি হেলে মতে কানা দেব তুমি যাহা বলবো তাহা দেবে গো যাহা বলবি তাহা দেব মুই তোমাকে কেনটা নি দেব রে গাড়সা সাড়ু পহুঁচতি কান কে পেম আগো মুই তোমাকে কেনটা নি দেব ক্রিয়া করবি কিরিয়া কাহা লাগে হ্যাঁ? কিরিয়া কাহা লাগে তুই পাটনা করে ফ্যান্সি দোকানের মালিক নি কিনতে এটা মা গো তার টন ঝড়ি গলা কেন যে আগো আগো ঠিক আছে তুমি যাও মুই যাউছে তোমার মাইনি কে কেন থিব তুমি কদম গছ কে নি চড়বা পড়ি দিব গছকে চড়বু নাই রে বা আগা মামু মতে টেম্পু টুম্পড়া ঠিক করতে গো অটো উঠে টেম্পু অটো ঠিক করতে রে গাড়সা জলদি অটো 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 হে গো মোর অটো বালা